आज नुआ ब्लॉग करे तुमको आपन को बहुत स्वागत। आज आम टाकीपुर को जा है ना देख पार्थे ये आमर दोस्त देखे आला देखिए आसतु टाकी बुली जा चलो सी गला आम देख पार्थे ये गेट मेन गेट आउ गेट के पास करा पड़ो आसतु देख पारे जे आमर रोड रोड आउ बहुत देख पारे कौन कि माने बहुत धदरा हो सारे आ भाई रोजिकी देख पारे ये पानी बहुत जमा होती अच्छी आसत आम भी चढ़िया देख पारे जे फास्ट सीढ़ी आम उठिले बर्तमान हेलो हाय देख पारे आम पहुँचा मैंने तो देख पारे आओ चलो स्टार्ट प्लेस देख पारे केमती है फाइनाली आम पहुँच आसले देख पारे अधा अधा पहुँच सारे कम बाट अच्छी चलो तू लेट्स गो देखु बहुत सुंदर लगुच देखापी देख पारे हो सियाड़े गोटे बंध पोखरी अच्छी चलतु फाइनाली आम जो ऊपर को पलि आसो आओ चल देखन ऊपर कौन कौन अच्छे देख पारे फुल टॉप रे टॉप रे तो तले टिके जस्ट टाँकी ऊपर को जाइनु और देख पारे बहुत देखा पूरा मस्त लगुच केमी लगुच तुम कमेंट एंड लाइक एंड सब्सक्राइब करके निश्चिंत आमको जनइबे देख प्लेस केमी लगुच देखु पूरा एंजॉय देख पारे माने प्लेस देख पारे तले केमी लगुच आमको तो बहुत खुशी लगुच आपण भी केवे चढ़ी जब कमेंट रे जनइबे ऊपर को मोर तो भारी डर लगुच देखा बहुत सुंदर लगुच देख पारे प्लेस एपट देख सर टाकी को तो उठिनी उठिक सॉरी उठिकी एपट एरिया देख पारे मस्त लगुनि देख पूरा मस्त नाइस नाइस और छोटो गाँव देख पारे भाई गड़ा से गला ब्लॉग को आओ भाई तो ठीक है ठीक है तो के लागू कह कर लिया बढ़िया पूरा देख पारे और भाई गड़ा तो बहुत बढ़िया पहले से वाला फुला पहले आ देख पारे ऐसे तो महुआ को खाई जब संग आप आओ जोड़ा भाई भी उठ चलते जी बात भाई आओ देख पारे बहुत लाज कर सबसे ब्लॉग रे आओ क्या बात रो से पूरा गले हारी हेलो फ्रेंड्स आम नाम को देख पारे जीवन जाने आसत आसत तुमको उठिक केमती फील लगुच बहुत अच्छा लगता है ओह माय गॉड पूरा इंग्लिश ना हिंदी सॉरी पूरा आसतु पूरा आम ऊपर टाकी ऊपर उठवा लेट्स गो फाइनाली आम जहाँ चाहूले माने टॉप को पूरा पहुँचा देख पारे मैंने आमर देख पारे ये बसिकी कौन कर ओ हेलो हेलो आ देख पारे भाई जन पूरा टॉप पूरा मस्त एंजॉय कर चलो आम भी बुलिया
ଦେଖିପାରୁଥିବେ ବହୁତ କୁ ଭଲ ଲାଗୁଥିବ ଏଇନା ଜାଣିଲେ କମେଣ୍ଟରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଜଣେଇବେ ଆଜ୍ଞା କେମିତି ଅଛି କେମିତି ଲାଗିଲା ତୁ କମେଣ୍ଟରେ ସିରିୟସଲି ଜଣେଇବେ ତମେ ସବସ୍କ୍ରାଇବ କର କି ନାହିଁ କମେଣ୍ଟ କରି ଅଛି ଓକେ ଆଉ ଦେଖିପାରୁଥିବେ ଦେଖ ଆମ ଗାଁ ନଜର ଆଉ ଏ ଆମର ଛୋଟ ଗାଁ ଜମ୍ କରିକି ଦେଖି ଦେଉଛି ଏ ଛୋଟ ଗାଁ ଆମର ଏଠି ଆଉ ସ୍କୁଲ ଦେଖିପାରୁଥିବେ ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ଆଉ ସେଠି ଆମ୍ବ ପୁରୀ ଦେଖିପାରୁଥିବେ ଆମ୍ବ ନା କ'ଣ ଆମ୍ବ ହ୍ୟାଲୋ ଆଉ ପୁରା ଟପ୍ରେ ପୁରା ଏନ୍ଜୟ କରୁଛୁ ଆମେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଭାଇ ଜଣକୁ ପୁରା ବହୁତ ଖୁସି ଅଛନ୍ତି ଆଉ କ'ଣ କହିବି ଆଉ ଚାଲନ୍ତୁ ଆଉ ଜଣକୁ ପାଖକୁ ଯିବା ଚାଲ ଲେଟ୍ସ ଗୋ ଆଉ ସିନ୍ ଦେଖିପାରୁଥିବେ ବହୁତ ମସ୍ତ ତମେ ବି କେବେ ଟାଙ୍କି ଉପରେ ତମ ଗାଁ ଟାଙ୍କି ଅଛି ନା ମୁଁ ଜାଣିନି ହେଲେ ତମେ ଚଢ଼ିକି କେମିତି ମଜା ଲାଗୁଥିବ ତମେ ତ ଜାଣିଥିବ ଠିକ୍ ଅଛି ଆଉ ଦେଖିପାରୁଥିବେ ସେଇଠି ଏଇ ଭାଇ ଜଣକ ଦେଖ ନାହିଁ ଭାଇ ଜଣକ ପୁରା ବସିକି ପୁରା ଏନ୍ଜୟ କରୁଛନ୍ତି ଲାଇଫ୍ ଆଉ ଭାଇ ଜଣେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଟାଙ୍କି ଉପରେ ତମର ଟାଙ୍କି ଉପରକୁ ମାନେ ତଳକୁ ଦେଖିଦେବୁ ହେଲା ନା ଠିକ୍ ଅଛି ଆସନ୍ତୁ ଭାଇ ଜଣେ ଟାଙ୍କି ଭିତରେ ବସିଛନ୍ତି ୱାଓ ପାଣି ବହୁତ ଅଛି ସାଙ୍ଗମାନେ ପୁରା ଆଉ ଭାଇ ଜଣଙ୍କର ଦେଖିଥିବେ କ୍ୟାଚ୍ କରିକି ପୁରା ଏଇ ଯେ କରିଛନ୍ତି ପୁରା ଦେଖ ଭିତରର ନଜାରା ଆଉ ଦେଖ ପୁରା ପାଣି ବହୁତ ଅଛି ଆଉ ତମେ ଚାହିଁଲେ ବି ଗାଧି ପାରିବେ ଏଇ ଭାଷା ଜଣେ ସେଲ୍ଫି ଉଠୁଛନ୍ତି ପୁରା ମସ୍ତରେ କ'ଣ କହିବି ତ କହି ଆଉ ସବୁ ତ ବୁଲି ଦେଖି ସାରିଲେଣି ଆଉ ତମେ ତ ଜାଣିଥିବ କ'ଣ କରିବ ଆଉ କ'ଣ ନ କରିବେ ଆପଣ ତ ହିଁ ଜାଣିଥିବେ ଆଉ କ'ଣ କହିଦିଅ ଭାଇ କ'ଣ କରିବେ ଯେ ଲାଇକ୍ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଆଉ ମାନେ କମେଣ୍ଟ ଆଉ ଭୁଲିବେନି ପ୍ଲିଜ୍ ୟାର ଏଇଟା ବହୁତ ତା ମେହନତ କରୁଛୁ ଦେଖ କେତେ ବାଟ ଉପରକୁ ଉଠିଲି ହେଲା ନାହିଁ ଏତିକି ମେହନତ ତ ଫଳ ମିଳିବା ଦରକାର ନା ଜୟ ହିନ୍ଦ ଜୟ ଭାରତ